नमस्कार दर्शक बंधु आपण मानक पई नेकी आछि सकाळर केतोटी गुरुत्वपूर्ण खबर सेति वीडियो को शेष पर्यंत देखा मोर अनुरोध चलांतु आज सकाळर केतोटी मुख्य खबर उपरे नजर पकाइबा। प्रथम खबर राज्य सरकार बड़ निष्पत्ति एणिकी दशम और द्वादश बोर्ड मिसी गोटे बोर्ड हब अर्थात माध्यमिक शिक्षा परिषद बीएसई एवं उच्च माध्यमिक शिक्षा परिषद सीएचएससी मिसिब दुईटी जाक बोर्डर परीक्षा परिचालन हब गोटे स्थान प्रथम द्वादश जाए सिलेबस प्रस्तुति ठारू आरंभ करी परीक्षा और फल प्रकाश गोटे बोर्ड अधिवेशन रे हब। परवर्ती खबर आसंता 25 तारिख पर्यंत चलिबो चाषी पंजीकरण जातीय स्पेस डे दिवस रे पठाणी सामंत प्लानेटोरियम रे आयोजित कार्यक्रम रे पहुंची एही घोषणा करिसंती मंत्री कृष्णचंद्र पात्र। चाषी पंजीकरण समय सीमा 25 तारिख को बढ़ाई वर्तमान सुधा 17 लाख चाषी पंजीकरण करिसंती आगो 25 तारिख भितर 20 लाख चाषी पंजीकरण करिवे बोली आशा रखुथिबा मंत्री कहिसंती। परवर्ती खबर फ्रांस सह मिसी स्वदेशी स्टील जेट इंजिन निर्माण करिबा भारत अमेरिकार मोट टारिफ और धमक भितर भारत जेट इंजिन को नहीं बड़ निष्पत्ति नहीं। भारत एवं फ्रांस सह मिसी शक्तिशाली स्वदेशी पंचम पीढ़ीर स्टील जेट इंजिन निर्माण करने को जाउछि। सरकार को यही पदक्षेप फ्रांस और भारत मध्य रणनैतिक सहभागिता को अधिक मजबूत करिवो। खूब शीघ्र डियाडो एही प्रोजेक्ट को कैबिनेट कमिटी ऑन सिक्योरिटी रु मंजूरी पाई पठाइबो। टाइम्स ऑफ इंडिया रो रिपोर्ट अनुसार फ्रांस कंपनी बुझामना अनुसार 100% प्रजुक्ति हस्तांतरण करिवो। भारतर और फ्रांस रो कंपनी मिलित भाबरे भारत रे ही 120 किलो न्यूटन रो थ्रस्ट विशिष्ट इंजिन निर्माण करिवे। साफ्रन कंपनी रो प्रस्ताव को डियाडो मंजूर दैछि। परवर्ती खबर स्वाधीनता दिवस रे पिलांको मध्याह्न भोजन देई नथिबारु 56टी विद्यालय को कारण दर्शाओ नोटिस जारी करछन्ती जिला शिक्षा अधिकारी। बौद्ध जिल्लार 3टी ब्लॉक शिक्षा अधिकारी बौद्ध कंटामाल और हरभंगा को रिपोर्ट आधार रे एही कार्यानुष्ठान नैछन्ती जिला शिक्षा अधिकारी। बौद्ध ब्लॉकर 15टी विद्यालय हरभंगार 33टी विद्यालय कंटामाल 8टी विद्यालय स्वाधीनता दिवस रे पिलांको रोषई करी मध्याह्न भोजन देई नथिले। एबे जिला शिक्षा अधिकारी कारण दर्शाओ नोटिस जारी करबा सहित काहेकि विभागीय कार्यानुष्ठान न निया जाई नाही से नै 7 दिनर उत्तर रखिबाकू निर्देश दैछन्ती। परवर्ती खबर खोलिला हीराकुद डैम रो 4टी गेट जल भंडार स्तर रे बढ़ुथिबारु 20 दिन व्यवधान परे आज पुणी गेट खोलिछि हीराकुद डैम। बाम पार्श्वरु 3टी डाहण पार्श्वर गोटे गेट खोलाइछि। महानदी भितरु न जीवा पई सतर्क सूचना जारी मध्य कराइछि। ऊपर मुंडरे वर्षा जगु जल भंडार फुलुथिबा सूचना मिलिछि। सकाळ 6टा सुधा 620.10 फुट जलस्तर रहिछि। सेकेंड प्रति 2,04,831 क्यूसेक जल प्रवेश करुछि। परवर्ती खबर 20 वर्षरु अधिक पुराना गाड़ी गुड़िकर पंजीकरण देय बढ़ाइछन्ती केंद्र सरकार। वर्तमान रहितवा फीस तुलना रे यह 2 गुण कराइछि। सड़क मंत्रालय पक्षरु जारी विज्ञप्ति अनुसार 20 वर्षरु अधिक पुराना मोटरसाइकेल रे गुड़िकर पंजीकरण रिन्यू देय 1,000 टंका रु 2,000 टंका को बढ़िछि। सेहि बोली 3 चकिया जान रे 3500 टंका रु 5,000 टंका बढ़िछि। हालुका मोटर जानर पंजीकरण रिन्यू बाबद रे 10,000 टंका को बढ़ाइछि एवं आमदानी होइतबा 2 चकिया एवं 3 चकिया रो पंजीकरण रिन्यू 20,000 टंका को वृद्धि पाइछि। परवर्ती खबर एणिकी जोर जबरदस्त चांदा आदाय कले हब दृढ़ कार्यानुष्ठान। एभली कड़ा भाषा रे बेआईन पूजा चांदा आदाय करुथबा व्यक्ति और अनुष्ठान को चेतावनी दैछन्ती राज्य पुलिस डीजीपी जोगेश बहादुर खुरानिया। पार्वण को नहीं राज्य पुलिस मुख्यालय रे समीक्षा करुथबा बेले डीजीपी राज्यर समस्त जिला एसपी और डीएसपी को डीसीपी को निर्देश दैछन्ती तृणमूल स्तर रे जेपरी चांदा आदाय संपूर्ण बंद हब से दिगर अधिक सजग हेबाकू मध्य कहा जायछि। तेबे पार्वण ऋतु रे राज्यवासी निरापत्ता तथा सुरक्षा को ध्यान दे कार्य करने पूरा पुलिस विभाग को डीजीपी परामर्श दैछन्ती। परवर्ती खबर बढ़िला अनिल अंबानी ओडुआ ईडी पर एबे एक्शन रे सीबीआई रेड। 17,000 कोटी टंकार बैंक ठकाई मामला रे अनिल अंबानी घरे रेड करुछि सीबीआई। सकाळ 7टारू अनिल अंबानी घरे सीबीआई चढ़ाऊ करिछि। 7टारू 8 जन सीबीआई अधिकारी सकाळ 7टारू रेड जारी रखिछन्ती। एही समय रे अनिल अंबानी तांको परिवार सह घरे उपस्थित थिले। 17,000 कोटी टंकार ऋण ठकाई मामलार तदंत सहित जड़ित रिलायंस ग्रुप रो अध्यक्ष एवं एमडी अनिल अंबानी को ईडी पचरा उचरा पाई डाकिथिला। परवर्ती खबर आसिला भारतीय स्पेस स्टेशन मॉड्यूल रो प्रथम फोटो। भारतीय महाकाश अनुसंधान संगठन इसरो शुक्रवार दिन नवा दिल्ली रे अनुष्ठित होइथिबा जातीय महाकाश दिवस समारोह रे भारतीय स्पेस स्टेशन बीएएस मॉड्यूल एक मॉडल रे शुभारंभ होइछि। 2028 रे भारतर
ପ୍ରଥମ ସ୍ପେସ୍ ଷ୍ଟେସନ ପଠାଇବ ବୋଲି ଲକ୍ଷ୍ୟ ମଧ୍ୟ ରଖିଛି। ପରେ ଏହାକୁ ସମ୍ପ୍ରସାରଣ କରାଯିବ। BAS-1ର ଓଜନ ରହିବା ପାଖାପାଖି 10 ଟନ୍। ଭାରତ 2035 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭାରତୀୟ ସ୍ପେସ୍ ଷ୍ଟେସନର 5ଟି ମଡ୍ୟୁଲ ସ୍ଥାପନ କରିବା ପାଇଁ ଯୋଜନା ମଧ୍ୟ ରଖିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଅଗଷ୍ଟ 29ରୁ ଆମେରିକା ଯାଉଥିବା ପାର୍ସଲ ପରିବହନ ବନ୍ଦ କରିବ ଡାକ ବିଭାଗ। ଡାକ ବିଭାଗ ଘୋଷଣା କରିଛି ଯେ ଏହା ଅଗଷ୍ଟ 25 ତାରିଖରୁ ଆମେରିକାକୁ ଅଧିକାଂଶ ଡାକ ପଠାଣ ଗ୍ରହଣ କରିବା ଅସ୍ଥାୟୀ ଭାବରେ ବନ୍ଦ କରିଦେବ। ଏହି ମାସ ଶେଷରେ ଲାଗୁ ହେବାକୁ ଥିବା ଆମେରିକା ଟାରିଫ୍ ନିୟମରେ ପରିବର୍ତ୍ତନ ପରେ ଭାରତୀୟ ଡାକ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ଏପରି କଟକଣା ଲାଗୁ କରାଯିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, 29 ଅଗଷ୍ଟରେ ରାଜ୍ୟବ୍ୟାପୀ ଛୁଟି ଘୋଷଣା କଲେ ମୋହନ ସରକାର। ଶୁକ୍ରବାର ରାଜ୍ୟର ସମସ୍ତ ସରକାରୀ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ବନ୍ଦ ରହିବ। ଏନେଇ ରାଜ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପକ୍ଷରୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଜାରି କରାଯାଇଛି। 27 ତାରିଖରେ ଗଣେଶ ପୂଜା କାରଣରୁ ସରକାରୀ କାର୍ଯ୍ୟାଳୟ ବନ୍ଦ ରହିବ। ପଶ୍ଚିମ ଓଡ଼ିଶାର ପ୍ରସିଦ୍ଧ ନୂଆଖାଇ ପାଇଁ ରାଜ୍ୟ ସରକାର ଏହି ଛୁଟି ଘୋଷଣା କରିଥିବାର ଜଣାପଡ଼ିଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଆଜି ଲୋକସେବା ଭବନରେ ଗ୍ରାମ୍ୟ ଉନ୍ନୟନ ବିଭାଗର ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସମ୍ପର୍କରେ ସମୀକ୍ଷା କରିଛନ୍ତି। 5 ବର୍ଷ ଭିତରେ 30,000 କିଲୋମିଟର ରାସ୍ତା ଓ 500 ସେତୁ ନିର୍ମାଣ ପାଇଁ ଲକ୍ଷ୍ୟ ଧାର୍ଯ୍ୟ ରହିଛି ବୋଲି ସେ କହିଛନ୍ତି। ବିଭିନ୍ନ ସ୍କିମ୍ ଓ ବଜେଟ୍ ମାଧ୍ୟମରେ ବିଭାଗକୁ ମିଳୁଥିବା ଅର୍ଥରାଶିର 100% ଉପଯୋଗ କରି ରାଜ୍ୟବାସୀଙ୍କ ଉନ୍ନତିମାନର ଗମନାଗମନ ସୁବିଧା ଯୋଗାଇ ଦେବା ଉପରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଆଜି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ନବୀନ ନିବାସ ପହଞ୍ଚି ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକଙ୍କୁ ଭେଟିଛନ୍ତି। ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ସୁସ୍ଥ ହୋଇ ମେଡିକାଲରୁ ଫେରିବା ପରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ତାଙ୍କ ପାଖରେ ପହଞ୍ଚି ତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ବାବଦରେ ପଚାରି ବୁଝିବା ସହ ମନ ଖୋଲି କଥା ମଧ୍ୟ ହୋଇଛନ୍ତି। ଡିହାଇଡ୍ରେସନ କାରଣରୁ ବିରୋଧୀ ଦଳ ନେତା ନବୀନ ପଟ୍ଟନାୟକ ଅସୁସ୍ଥ ହୋଇ ରାଜଧାନୀର ଏକ ଘରୋଇ ହସ୍ପିଟାଲରେ ଚିକିତ୍ସିତ ହେଉଥିଲେ। ସୁସ୍ଥ ହେବା ପରେ ସେ ନବୀନ ନିବାସ ଫେରିଛନ୍ତି। ସେବେଠାରୁ ଦଳମତ ନିର୍ବିଶେଷରେ ଅନେକ ନେତା ଓ ସମର୍ଥକ ତାଙ୍କୁ ଭେଟି ତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପଚାରିବା ବୁଝିବା ସହ ଆଶୁ ଆରୋଗ୍ୟ କାମନା ମଧ୍ୟ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପ୍ରକାଶ ପାଇଲା 2023 OCS ପରୀକ୍ଷା ଫଳ। ମୋଟ 806 ପରୀକ୍ଷାର୍ଥୀ ପରୀକ୍ଷା ଦେଇଥିବା ବେଳେ 293 ଜଣଙ୍କୁ ମିଳିଛି ସଫଳତା। ସେପ୍ଟେମ୍ବର 6 ତାରିଖରୁ ଆରମ୍ଭ ହେବ ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ। ଓଡ଼ିଶା ପବ୍ଲିକ କମିଶନ ପକ୍ଷରୁ ରେଜଲ୍ଟ ପ୍ରକାଶ ପାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ମହିଳା ଭକ୍ତମାନଙ୍କ ପାଇଁ ବଡ଼ ପଦକ୍ଷେପ। ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପରିସରରେ ଶିଶୁମାନଙ୍କ ପାଇଁ ହେବ ସ୍ତନ୍ୟପାନ ଗୃହ। ବିଶେଷ କରି ସ୍ତନ୍ୟପାନ ଉପରେ ନିର୍ଭରଶୀଳ ଶିଶୁ ଓ ମା'ମାନଙ୍କ ପାଇଁ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବାକୁ ହୋଇଛି ନିଷ୍ପତ୍ତି। ଏନେଇ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଗୃହ ସ୍ଥାପନ ପାଇଁ ସ୍ଥାନ ନିରୂପଣ କରାଯାଇଥିବା ସୂଚନା ମଧ୍ୟ ଦିଆଯାଇଛି। ଶ୍ରୀମନ୍ଦିର ପରିସରର ଶାଖା କାର୍ଯ୍ୟାଳୟ ନିକଟରେ ସ୍ତନ୍ୟପାନ ଗୃହ ପାଇଁ ନିଷ୍ପତ୍ତି ହୋଇଛି। ତୁରନ୍ତ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ପାଇଁ ବିଭାଗୀୟ ଅଧିକାରୀଙ୍କୁ ମୁଖ୍ୟ ପ୍ରଶାସକଙ୍କ ମଧ୍ୟ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, +2 ପାଠ୍ୟକ୍ରମରେ ହେଲା ପରିବର୍ତ୍ତନ। ଏଣିକି ବାଧ୍ୟତାମୂଳକ ବହିରେ ରହିବ ପରିବେଶ ଶିକ୍ଷା ଓ ମୂଲ୍ୟବୋଧ ଶିକ୍ଷା ବିଷୟ। ଆସନ୍ତା ଶିକ୍ଷାବର୍ଷରୁ ପାଠ୍ୟକ୍ରମରେ ହେବ ସାମିଲ। ଯୁକ୍ତ 2 ପାଠ୍ୟକ୍ରମରେ ହେଲା ସାମାନ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ। ବାଧ୍ୟତାମୂଳକ ଇଂରାଜୀରେ ରହିବ ପରିବେଶ ଶିକ୍ଷା ବିଷୟ ଏବଂ MILରେ ରହିବ ମୂଲ୍ୟବୋଧ ଶିକ୍ଷା। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, RJD ନେତା ତେଜସ୍ୱୀ ଯାଦବଙ୍କ ନାଁରେ FIR ରୁଜୁ। ଓଡ଼ିଆରେ RJD ନେତା ତେଜସ୍ୱୀ ଯାଦବ। ବିହାର ବିଧାନସଭା ନିର୍ବାଚନ ପୂର୍ବରୁ ବଢ଼ିଲା RJD ନେତା ତେଜସ୍ୱୀ ଯାଦବଙ୍କ ସମସ୍ୟା। ଆପତ୍ତିଜନକ ପୋଷ୍ଟକୁ ନେଇ ତେଜସ୍ୱୀ ଯାଦବଙ୍କ ନାଁରେ ମହାରାଷ୍ଟ୍ର ଏବଂ ୟୁପିରେ FIR ରୁଜୁ ହୋଇଛି। ମହାରାଷ୍ଟ୍ରର ଗଡ଼ଚିରୋଲିରେ ତେଜସ୍ୱୀ ଯାଦବଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଏକ FIR ରୁଜୁ ମଧ୍ୟ ହୋଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ରାଷ୍ଟ୍ରପତିଙ୍କ ମଞ୍ଜୁରୀ ପରେ ଆଇନ ହେଲା ଅନଲାଇନ୍ ଗେମିଂ ବିଲ୍। ଅନଲାଇନ୍ ଜୁଆ ଖେଳ ଉପରେ ଏବେ ଲାଗିବ ବ୍ରେକ୍। ବେଟିଂ ଗେମ୍ ଆପ୍ ଗୁଡ଼ିକ ସବୁ ବ୍ୟାନ୍ ହୋଇଯିବ। ନିୟମ ଉଲ୍ଲଂଘନ କଲେ ଜରିମାନା ସହ ଜେଲ୍ ଦଣ୍ଡ ବି ହେବ। ସଂସଦର ଉଭୟ ଗୃହରେ ଅନଲାଇନ୍ ଗେମିଂ ବିଲ୍ ପାସ୍ ହେବା ପରେ ତାକୁ ରାଷ୍ଟ୍ରପତି ମଞ୍ଜୁରୀ ମିଳିଛି। ରାଷ୍ଟ୍ରପତି ଦ୍ରୌପଦୀ ମୁର୍ମୁ ଶୁକ୍ରବାର ଅନଲାଇନ୍ ଗେମିଂ ବିଲ୍ 2025କୁ ଅନୁମୋଦନ କରିଛନ୍ତି। ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏ ଥିଲା ଆଜି ସକାଳର କେତୋଟି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଖବର। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ଲାଇକ୍ କରିବା ସହିତ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓଟି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦେଖିଥିବାରୁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ।